बड़ा केवल से ही जुगपति करी पाई शिव निंदा करुछि जगत अपेक्षा कर रे जुगपति करी उपयुक्त समय चाची देवी तोते तोर कला कर्मर फल एथिरे जे प्रतिबंधक सृष्टि करिबा पाई चेष्टा करे तेबे यही पीड़ा करे बाछा भेदे न करी इंगी देवी साथल सागर मध्य को ए धरित्री को श्मशान रे परिणत करी वंश बळी होई करिबी मो नटराज नृत्य। प्रणाम प्रभु। हरपति स्वामी आज अंबिका कौन शुणुची स्वामी जुगपति कली पुणी तुम्हार विरुद्धाचरण करी छे स्वामी अहंकार वशवर्ती होई करी छी से देव शिव उमा निंदा संकल्प करी छी षष्ठी रे कराई देव राई देव महाकाल पूजा और संकल्प केवे पूर्ण हेबनी पार्वती केवे पूर्ण हेबा नाही नाई स्वामी नाई मु किंतु ताहार प्रतिज्ञा पूर्ण हेबाकु देबी नाई स्वामी कारण ए पार्वती सब सही पारे हेले स्वामी कर निंदा केबे सही पारे नाही पार्वती आवश्यक हेले स्वामी को सम्मान रखिबाकु जाई धरिबी मु काली कलारी रूप पार्वती करे धरि खंडा करपर कान करिबी ता कंचा रुधिर पार्वती ता कंचा रुधिर पार्वती नच्ची नीला पापा चार निंदिला सकर अपेक्षा करो रे जुगपति करी ओ देवा देवा महाकाल शिवा देखिबी कि परी तो शिव निंदा करिब मर्त्य रे नारायण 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 देवर्षि प्रभु कौन होई छी देवर्षि शीघ्र प्रकाश करंतु नारायण प्रभु हाँ प्रभु प्रभु ए सुंदर सृष्टिर विनाश समय पाखे आसिला ठाकुरे देवर्षि ए सुंदर सृष्टिर विनाश समय पाखे आसिला आसीबाकु इच्छा नथिले मध्य आसीबाकु बाध्य हैला प्रभु देवर्षि बाध्य हैला हे देवर्षि नारद प्रभु देवा पाई एक दुसंवाद वार्ता प्रभु एक दुसंवाद वार्ता नारायण नारायण देवर्षि प्रभु कौन होई छी देवर्षि द्वंद्व न रखी शीघ्र करंतु प्रकाश शीघ्र करंतु प्रकाश प्रभु प्रभु ए सुंदर सृष्टिर विनाश समय पाखे आसिला ठाकुरे राजकुलर राजभग्नि मनसा एबे आसुछंदी पातालपुररु नारायण देवर्षि मो मन कहूची प्रभु ए जनजाति करिब पाताल नागुणीर पूजा आ भूली दिबे त्रिनाथ ठाकुरंक पूजा नारायण नारायण देवर्षि शीघ्र करंतु पाय हे
ମହାଦେବ ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟ ନାରାୟଣ ନାରାୟଣ ଶୀଘ୍ର କରନ୍ତୁ ଉପାୟ ହେ ମହାଦେବ ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟ ଶୀଘ୍ର କରନ୍ତୁ ଉପାୟ ହେ ମହାଦେବ ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟ ନହିଲେ ସମ୍ମାନ ଯିବ ପଞ୍ଚାନନ ନହିଲେ ସମ୍ମାନ ଯିବ ପଞ୍ଚାନନ ସ୍ଥିତି ହେବ ବିଷମୟ ହେ ମହାଦେବ ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟ ବାସୁକି ଭଗିନୀ ମନସା ନାଗୁଣୀ ମଧ୍ୟରେ ହୋଇଲେ ପୂଜା ହେ ମଧ୍ୟରେ ହୋଇଲେ ପୂଜା ତ୍ରିନାଥଙ୍କ ନାମେ ମଧ୍ୟ ଧରା ଧାମେ ବାଜିବ ନିନ୍ଦାର ବାଜା ହେ ବାଜିବ ନିନ୍ଦାର ବାଜା ওই মহাদেব সহিকি পারিব ওই মহাদেব সহিকি পারিব মথাম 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 হেব ক্ষয় হে মহাদেব মৃত্যুঞ্জয় দেবর্ষি দেব সংবিধান হইଯିব তুন ভোগিব বহু কষণ হে ভোগিব বহু কষণ নাগুণীর বিষ করি দেব ধ্বংস নাহি আউ পরিত্রাণ হে নাহি আউ পরিত্রাণ অহই সুমন বিভু পাদে ধ্যান অহই সুমন বিভু পাদে ধ্যান পুরাণ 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 কু করি লয় হে দেবর্ষি মৃত্যুঞ্জয় পুরাণ কু করি লয় হে মহাদেব মৃত্যুঞ্জয় দেবর্ষি নয় দেবর্ষি নয় প্রভু কাଳେ କାଳେ ତାର ସିଦ୍ଧି କେବେ ନହିବ ପୁରାଣ নারায়ণ নারায়ণ କେବେ ହେଲେ ଛାର ନାଗୁଣୀ ପୂଜା ନ ପାଇବ ଏହି ମର୍ତ୍ତ୍ୟ ଧରା ଧାମେ ହଁ ହଁ ଦେବର୍ଷି ଏହି ମର୍ତ୍ତ୍ୟ ଧରା ଧାମେ নারায়ণ নারায়ণ ଓ ଦେବ ଦେବ ଭୋଳାନାଥ ଶିବ এই জন সমাজ দেখিবা দেবর্ষি ও প্রভু এই ভোଳାনাଥ কিপରି ତାର ବିଷଦାନ୍ତକୁ କରିବ ଉତ୍ପାଟନ ଛାର ନାଗୁଣୀ କରିଛି ସାହସ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରରେ କରିବାକୁ ବାସ ଛାର ନାଗୁଣୀ କରିଛି ସାହସ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରରେ କରିବାକୁ ବାସ তার বিষদান্ত দেবী ছড়াই কান্দুথিব দাণ্ডে মুন্ড বাড়েই দেখি মোহর অসীম শকতি দিন সুমনে করন্তি ভকতি প্রভু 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 নারায়ণ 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 ନାରାୟଣ ନାରାୟଣ ଆଉ ବିଳମ୍ବରେ ନାହିଁ ପ୍ରୟୋଜନ
ଗ୍ରହରାଜ ଶନିଙ୍କ ନିକଟକୁ ଯାଇ ବଜାଇବାଇ କଳିର ବୀଣାକୁ ଯୁଗପତି କଳି ଏବଂ ଶନି ମଧ୍ୟରେ ହୋଇବ ତୁମୁଳ ସଂଗ୍ରାମ। ଆଉ ଆମେ ଶୂନ୍ୟରେ ଥାଇ ମଜା ମାରି କହିବା ନାରାୟଣ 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 ଶ୍ରୀମନ ନାରାୟଣ। ভজমনা কৃষ্ণ নাম হরি হর ভবু সে করিবে পার। নারায়ণ নারায়ণ শ্রীমন নারায়ণ।